हेलो गाइस, नमस्कार, प्रणाम। दर्शक लोग से दिखावे के चाहते हैं कि वीडियो बनावे ला पहले कोनो सामान नहीं रख। सामान आ गल बा, कॉलर माइक बा, फ्लिपकार्ट से मंगावल गल बा। देख सकत हैं एकरा के आई कॉलर में लागी फ्लिपकार्ट से। अभी वाले उनके सामने एकरा के अनबॉक्सिंग करत हैं आ देखा में का निकलता। आई देख सकत हैं, आई बिल बा, फ्लिपकार्ट के हा बिल हा। आई वायरलेस माइक बा ग्रेनारो के। आई देखी ग्रेनारो लिखल बा नो, ग्रेनारो के हा। 2 गो में माइक बा, एगो ट्रांसमीटर होला। आई 2 आदमी यूज करला एकरा के। अभी बहुत नाम बा फेसबुक पर, एक बहुत प्रचार देखनी, फ्लिपकार्ट पर देखनी। एकरा बाद एकरा के ऑर्डर कल गए। आई ऑर्डर करे वाला के भाई हमरा पास में इतना पैसा कहाँ बा। एगो पटना के गायत्री परिवार के चंद्रमोहन जी बारन, वो कहलन कि ओझा जी जितना अथी हो हम दे, हम ऑर्डर करी आ वीडियो बनाई। तो उनके सहयोग से 1766 रुपये कर देवे के पड़ल बा। आई पता नहीं एकर का खूबी बा, निकलला के बाद बुझाई। आई देखावत है उनके सामने। अगर सही रहल तो ऐसे वीडियो बढ़िया बनी, कॉमेडी वाला। और उनके वीडियो क्वालिटी देखम, बताएम कैसन बा। अभी तो क्वालिटी नहीं देम, लेकिन अभी रुगल उनके सामने ही हम दिखा देते हैं कि क्या चीज़ बाई। देखिए निकालत है। आई देखी कवर सामने। आई वो किताब वाला का बाई, वारंटी कार्ड बा। वारंटी कार्ड दे वाला है में सुन ले। बहुत अच्छा माइक बाई, देख ले। आई देखी, देख सकत है एकरा के। आई ग्रेनारो लिखल बा, देख ली। अब देखी ये में से हई निकलता। ये में क्या बा ये देखा देते हैं। देखी हई है बा, हई जौन बा हई ई मोबाइल में लगी। हई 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 जौन बा ई कॉलर लागल है एकरा के। ई 2 गो देवल है। आई दोनों 2 आदमी यूज कर सकता। सुनले है बहुत खूबी बा एकर, लेकिन अब यूज करला के बाद बुझाई जे का बा में ने बा। ये हो गल, ई हो गल। देखिए एकरा के हम लगा देनी, एकरा के एमे लगा देनी। एकरा के ऐसे बंद कर दिया। ये हो गल। एकरा बाद हे में वो चार्ज करेला देवला, तो ही चार्ज करे वाला बा। हई देखिए एकरा के दिखा देते हैं। ठीक से रख ओकरा के, हिले के नहीं चाहिए। हई देखिए हई तार बा, ऐसे चार्ज कर जाई। मोबाइल में चार्ज लगा के ओ में अथी ये दोनों चार्ज करे वाला देले बा। हई जे बा से अगर टाइप सी बा तो टाइप सी में, चाहे वो कैमरा बा कैमरा में लगा के रखे कल जाए यूज कर जाए। हई बा ई चार्ज में लगी। हई केबल बा ई जौन की चार्जर में लगला। हई एक जौन सिस्टम बा ए में लगी, ई चार्ज हुई। तो रुआ लोगन के वीडियो के देख ली। अब रुआ लोगन के भी अगर अच्छा बा तो हम बताएं, रुआ लोगन भी ले सकत है यूज करेला। बहुत बढ़िया आवाज़ बा एकर, नॉइज रिडक्शन बा। दिले तो बा बहुत बढ़िया। अब आगे का खूबी बा देख के हम जैसन हो हम फिर वीडियो रुआ लोगन बनाए, हम वीडियो बनाएम तो रुआ लोगन देख हम बताएम कैसन लागल। धन्यवाद। ठीक बा।